छाती फाटी जाऊचे तुती सही मोर टुमा गाली मोर धमना नखी को छाती फाटी जाऊचे हाय मोर पिंडर प्राण रे पिंडर प्राण देख मोर पिंडर प्राण छाड़ी जाऊचे सजनी रे मन जहाँ लागे ए मोर तुती सही मोर धमा नखी छाती फाटी जाऊचे पामी बोली सुना गुड़ी कार गुड़ी गंभीरा गली के देव गुड़ी गंभीरा गली के देव ओए तू के लोग मने क्या करछो जदी असुविधा हेले मंदिर जासो ओए हे भगवान प्रभु क्या ते लागिबो सेटा भी हंता नै जान उपास पेटे जासो हे भगवान प्रभु शिव शंकर भोलेनाथ बाबा मोर परिवार के सुकन्या के रखी था कि मके भल घर गोटे मिलो प्रभु बोली तू के लोग जासनार भगवान तार मोरे पैर रुकासन ई बाबू लगी ई मनुष्य पिला उठे हे करी मेहंदी लागी मंदिर बोलू छे तो ते के नै मिलू छे स्त्री लागी जीवन जैसे कि जमीन लागी जीवन जैसे तोर मां के तोर बुआ के डाक तू मेहंदी उठाने मंगा तू पलंगती बसा तू और आदरी होती तू जा रे जीवन मोर आई के कहला के मधु बाबू पेंशन भत्ता 500 टका दोथिले आगे दोथिला 500 वाले के 1000 कर देले न 2 मास की वर्षे अटकू रे बाबू पैसा ठुलो छ बोइले गो ओए बरस के 12000 टका हेबा 12 मास के 12000 टका केते बरस तते ठुलाले टका 5 लाख ले बिया हेबो तो है छिटिया मीटर भी बिया ही देबा तो छिटिया एबे हेंता गुटे बडे मारले तो 5 लाख सरी उठे सदनी गो मोर माई के पावा लगी श्रीमत सागरी देवी मांग कर तांकर चरण रे केते मन नोडिया चढ़े छे आर काना करथिले जानि जो करथिले आगो 108 बेल पतर आगो चढ़ाली शिवंकर गला राम चढ़ाली शिवंकर गला सोहे 8टा बेल पतर गनी गनी करी हमार मुड़ तो ढाकी ही दिवानो देव महादेव लिंगे चढ़े छे गो धना चढ़े छ आगो दिन रात बसी गो दुती रे दिन बसी तक तो भोला बाबा भी तो भूली जाऊ छे सजनी रे मन जहाँ लागू छे ए मोटू माँ गाली बोली बिस्ती वाली कोई आए ब्रो वाली गो छाती फाटी जा काली मैं जमुना कुल के जाइथिली गो धन आर जेते बेले मोर माई के देखी देली सुना गुना मने पिंथितिले गोल चेहरा धरी थिले ले पिंदे दबा आर खा के जुड़ा घरिया पानी धरी छन आ टिके टिके भिजी छन आर केंता चाली जुथिले जानि छ सुका हेथिला नहीं है केंता चाली जुथिले जानि छ गो से राज हंस मने जनता चालसन मोर माई राज हंस मने नहीं देखी यारे सुनी पारिस तो गो यारे मोर माई हंता चाली जुथ बड़ देखी गो आरो आना जदी हंस हुसा नहीं देखी तेरे पिलार कोही नहीं जानता भी मत जेते बेले देखी देले गो धन मत सीधा हंता कर देले गो तार माई परे राजो हंस एंता चालसी मी राजो हंस नहीं देखबा हंस केते प्रकार हंस আছে জানছো हंस दुई प्रकार আছে দুইটা हंस আছে গুটে কুদি हंस বলছন होय होय আর গুটে রাজো हंस যদি গাড়ি মোটর দেখি তার ভিড়লি যাইছে কেনতা করবা কি যাইছে বেলে কেনতা আছে এতটা ডাং মুড়ি মুঠা ভা রাজো हंस আর গুটে কুদি हंस আছে এলা কেনতা করছ এ দেখ
पोच के छेपसर के ता गांवटा केंती होला सुको ए कुदी हम जो पिटपाट चालसी আর থাবলা বলে আনতা তার পর ফলাছি আর তার মাই পরে তোর মাই কে কেন মশান ধরিছে কি কুহরা বেমারি छे ওয়া দেখ তো কেতে গো কি করছি গো তার মাই লাগি দেখ দুতি গো আগো কল কলে বিজি বতা গো রিং হেলে কাটি দেউছে রে রিং হেলে কাটি দেউছে দুতি গো হয়ে হয়ে কল কলে বিজি বতছে গো ধন আর রিং হেলে কাটি দেউছে এক কাম করছিবা तार माई अलगा केनबा के सेटिंग इति ঠিক কথা তুই সব তোর তো ফোন নি উঠাবা তোর সঙ্গে কথাবার্তা নাই আমার होय কেন নোবেল সেটিং চালিছে सेटिंग हला ना बेले और फोन फोना में रिसीव नहीं ই তো দিনে যাইছিলা होय দুতি গো ও হয় গো দ্বাপর যুগকে মোবাইল থিলা যে কল কলে বিজি বতা আবার রিং হেলে কাটি দেবা तो इटा जुआ তোর पर ফোন তো নেই লাগুছে বলে তার ভাবা অর্থ বুঝলে যাক ধন আচ্ছা কল কলে বিজি বতছে হেলা মোর মাই ঘরকে মুই যেতে চিঠি পঠেছে গো ধন তার উত্তর নাই হচ্ছে Reply রিপ্লাই নাই মুই দেবার কল গো। কলে বিজি বতাসি বলছি আর রিং হেলে কাটি দুছন মানে কানা বুঝছ মতে भी মোর মাই ভল পাসন গো হেলে ই পড়া লোক কে হে পড়া লোক দেখি ভিতরে ভিতরে উপরে तो रिसीव नहीं करबा ना बेले अलगा केनबा सेटिंग है তোর মাই কে এত ভালো পৌঁছু যে মন নবী সুন্দরী দিছি কাহি কাঞ্চ কাহি মণি কাহি ঘোড়া মুত পইড় পানি कोइलो पानी ঘোড়া মুত পরে পইড় সাইন্স সমান হবে বলি হয় গো পয়ড় পানি 50 টাকা দিলে গুটে পয়ড় পানি মিলছি यहाँ पे 50 40 छे ना पता 40 সিচে 40 है আর তোতে আমি 2000 টাকা দেমি যা মতে ঘোড়া মু তো ঠিকান দে বুঝা কেন গাতি জুগবর আন বুঝে জান বুঝা মতে ঘোড়া মু তো কাই পয়ড় পানি দেখো রে পয়ড় পানি দুতি গো ও আগো এতুকু উপায় করবাহন মনে সুমরি বিধাতা বচন সীমা মন্দে মন্দে হচ্ছি কহন্তি দুতি এ কহ কাহা পচে বলু চামতি তাপা ছকু দিবি মহি সীমা কহিবি বচন মহিবি তা মন কলা কানু বাপন আই তুমকু দেবি ভেটাই গো দুতি গো ও আগো শ্রীকৃষ্ণ বলন্তি 16,000 মধ্যে রাধিকা বড়ে সুন্দর শ্রীকৃষ্ণ বলন্তি 16,000 মধ্যে রাধিকা বড়ে সুন্দর বিশেষ অটে সে রাজদুহিত তপাস কুদুতি তলা তুরি তমুট রাজতনয় এতে বলি হরি দুতি কর ধরি সজনি মোর দুতি কাগো বেটাই দিয়া যাই গো সজন আকাশ পুটেল ସେମାନେ ଦୁତି କୃଷ୍ଣ କାଳେ କେତେ ଗୁଡ଼ିଏ ଭାରମଦ ପ୍ରଦାନ କରିଛନ୍ତି हरि बोल ତାଙ୍କର ଅଙ୍ଗର 64 ବ୍ୟାଧି ରୋଗ ଖଣ୍ଡନ ହଉ ବଳମ୍ ଦେଖବାର হরি বল ସେହି ଗଣେଶର ଗଜାନନ ବିଦ୍ୟା ଭଣ୍ଡାରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ କରନ୍ତୁ ବଳମ୍ ଦେଖବାର হরি বল ପ୍ରେମ ଶିଖବାର হরি বল ଦୁତି গো ସେ ମୋର ରାଧା ମାଇ କାହାଣୀ ଦେବା ଲାଗି ଗো ଧନ ମୁଇଁ ତମକେ ଡାକି ଛେଁ सोन सोनी आठोनी आचाबिया হয় গো এটা তুই কথা বলি মতে কথা কହୁଛୁ বুয়া হয় গো সখী মান কেনতা কথা নি কইলে কাহাকে কহে হয় গো হে রাধা কে তো মুই মকর বলছি मांगरो बसु মকর বলছি আরে হে রাধা কে মুই সমকটা বলছি श्यामा कथा बसु আরে হে রাধা কে মুই গজামুং বলছি गोजा मुंग बोलसी হয় গো তার কথা আমি কেনতা নি পান্তা কহি কত नहीं ठीक कहू बेटा সাঙ্গ মকর কেনতা কথা বার্তা মনে কহছন এ সাঙ্গ মকর কেনতা কথা বার্তা মনে কহছন पैसा কহে শোন গো যে যদি সাঙ্গ মকর কেনতা কথা করলে বেলে ওটো রুটো কিনা যাসি ए मा कथा रे আছে পুতা सांग मकर के जदी एंती कथा कहबो बोले रिसा नहीं जो टेंशन नहीं जो ই রাধার পাশ কে বলে নেই যা গো বাবু য ধনা য হয় গো মোর কৃষ্ণ তো কেবে এন্তা কথা বার্তা নাই কহ जनता कथा कहती বাবু কে গুটে কথা পছরা আমি क्या कथा को মোর কৃষ্ণ কে দেখবু বলে ए মা গো তার হাত কে দেখবু গোল গোল আছে एका तो तबे नटुआ जे गोल गोल थीबा আর মোর কৃষ্ণ কে দেখবু বলে ए
सखा कृष्ण कलार एक सम्मान देखि से हमर 110 और पाटनागढ़ मेन हीरो हिरो केते गोटी भारमुदा प्रदान करछन हां तो सम्बलपुर गोटे फरमाइश करछन सखा परिचन बोले आपण मानकर लागि खा में डण करि आइछु এই চুয়া आपण मानकर लागि डण करि आइछु ओए आपण जाना कहबे ताना कहमा नहीं के सखा ओए ओए नेले कलार महत्व नहीं रहे नहीं रहे ई भोली भाली दिल वाली लख लगछ